सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लम्हर इंतजार के बाद आज हो सका है नीतीश मंत्रिमंडल के विस्तार। भाजपा से नया चेहरा मंत्री बन सका हथन त जदयू पुराना चेहरा पर लगाव तक दाव। शाहनवाज, श्रवण, संजय, नीरज, नीतीश, सम्राट, भागीरथी, मदन, लेसी के नाम के हो रहा है चर्चा। पीएमसीएच के नींव रखलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। ऊ कहलका कि 5 बच्छर में पीएमसीएच दुनिया के दूसरा और भारत के बड़गर पहला अस्पताल बन जाए तक, जेकरा में 5,482 गो बेड रहत। इ पर 5,540 करोड़ के खर्च आवत। उत्तराखंड के ऋषि गंगा सुरंग में अभियो ढेर लोग फंसल हथन, बचाव कार्य जारी है। पंचायत चुनाव में प्रत्याशी सभे ऑनलाइन अपन नामांकन कर सकहत। 11 महीना बाद राज्य में खुलल मिडिल स्कूल, 6ठा से लेके 8वां तक के क्लास, बाकी लइकन के उपस्थिति कम रहल। केंद्रीय सड़क परिवहन और राज्य मार्ग मंत्री नितिन गडकरी सरकारी गाड़ी छोड़ के अब उ करतन ई वाहन के सवारी। दिसंबर 2022 तक रेल सेवा से जुड़ जाए कश्मीर। कुल 290 किलोमीटर में 161 किलोमीटर रेल मार्ग बनके तैयार हो गया है। बिहार में ट्रेंड शिक्षक के ग्रेड पे के लाभ ट्रेनिंग पूरा करे के बाद से भेटाए, उच्च न्यायालय ऐसा फरमान जारी कैलक है। सचिन तेंदुलकर, विराट कोहली और लता मंगेशकर के ट्वीट के जांच करत उद्धव सरकार। तख्ता पलट के बाद म्यांमार में 2007 के बाद सबला बड़गर प्रदर्शन कैल गेल। कैकन जगह पर लगावल गेल मार्शल लॉ। चीन अपन सीमा पर तैनात कैलक हेवितेजर तोप और मिसाइल। पाकिस्तानी आयोग इ बात के स्वीकार करलक है कि पाकिस्तान में कितने हिंदू मंदिर खंडहर हो रहा है। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका है कि ईरान पर से बैन तबले न हटावल जाए जबले वो परमाणु समझौता पर पूरा तरह से अमल न करत। गया पटना रेल खंड पर चाकंद गुमटी पर एगो ट्रक फंसे से घंटों यातायात बाधित रहल। बारहचट्टी के गोही और सोमिया गांव में 15 लाख से ऊपरे कीमत के अफीम के फसल नष्ट कर देवल गए। बेखौफ अपराधी गुरुआ भरौंधा मुख्य सड़क पर दोपहरिया में मोहनचक नहर पर कैलक एगो युवक के हत्या। युवक के पहचान दुब्बा गांव के शत्रुघ्न प्रसाद के बेटा अविनाश के रूप में करल गेल। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड पहिलका टेस्ट मैच में भारत के देलक 420 रन के मुश्किल लक्ष्य। भारत बनौलक 1 विकेट पर 39 रन। ईशांत शर्मा 300 विकेट लेवे वाला भारत के 6ठा क्रिकेट खिलाड़ी बन गेलन। पाकिस्तान दक्षिण अफ्रीका के 95 रन से हरा के सीरीज 2-0 से जीत लेलक। ऑस्ट्रेलियाई ओपन में सोरेना, वीनस, ओसाका, जोकोविच अपन मैच जीत के दूसरा दौर में पहुंच गए। जहां तक मौसम के सवाल है, रौदा उगे से दिन में गर्मी है, बाकी रात के अभियो कनकन्नी है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।